हा, लोक सामळ रेच पण वो वातेन छोड दे रेच। का हा, ई जीवन कशे सारू मळो छे, ई सुद्धा काई काई लोकून कळरो कोनी। वा वा। कारण या आवडा तांडो आणि तांडेम, ए तांडेर महिमा एक मन भारी दिगई। आज ए महाराष्ट्रमा कई गोरमाटी तांड छ, पण एके तांडेम दी दी तीन तीन पंगत वेरी छ। पण तमार तांडेम एक जाग पंगत वेरी छ, तांडेर भूषण छ। कारण जाय तो आयचा, पण रेर छ कसो? जे जलमो जगोळ मारो, करो करो सतेरो पालन करो रे। जे जलमो जगोळ मारो, करो सतेरो पालन करो रे। जे जलमो जगोळ मारो रे। करो करो सतेरो पालन करो रे। ए, जे जलमो जगोळ मारो रे। करो करो सतेरो पालन करो रे। आय, आय, तारे जलम मारो रे। करो करो सतेरो पालन करो रे। आय जलमेरो ऋण फेडा। आहा। आवा, आवा। सुनेर जैसे वाडन गाडा। ए छोरा। जहाज विमान हाथी घोडा। ए, हा। एक दन से ना छुटेवाळो भाडा। हा। मत वटाओ हातेर माई छारो करो। जे जलमो जगोळ मारो रे। ए, आयचा कसेन, कर रे चा काई? आहा। हा? वा रे वा। ए जे कार्यकर्ता, जे पंक्तेर आयोजक नियोजक छे नी, पोट्या उंदर म कमाल करू छु। हा। तांडेम हेतो रच कमी ज्यादा, पण वो वात्यान छोडतानी एकत्र से भेळा करतानी कार्यक्रम अटेंड करो छो। वा, वा, वा। ए कार्यक्रम निभाव। हाव रे। ऊच जिम्मेदारी वात मोठ। वा। हेतो रे तांडे। हाव। पण ऊच वात मनक्या भूली छे। अन आपण थोडा दनेर पामण छा, आचोज रही छे, ई वात मनक्यान कळ जाई छे। हाव रे। जेरकन जे विमानेती फरेवाळ, जेरकन हाथी रे, घोडा रे, रथ रे। हा, हा। सोनो चांदी भरपूर रे, वो लोक तो रीदे कोनी छे। हाव नी। अन आपणे कन छच काई? काई भ्या? दी एकर अन दी खोली। हा बरं। अन ले ले। हा। अन काई छे कर? हा। हम केन देर मोठा छा, पण केर कन काई छे बा? हा, काई छे रे? नाईक साहेब कायदो काढ्यो। ए मासी, दर्शक बेसो, हेगो भजनच वेगो। हा, दर्शके सारू का कटाळो करे, दर्शक सारू। हा, हा। केरो? बाई बेनर, बोला। बोलू। बाई बेनेरे बोलू। काई मत राव? हमेन काई बाला? नाईक साहेब। नाईक साहेब कायदो काढो। कसेल त्याची घर, शेती, राहील त्याचा घर, वाईल त्याचा मळा। नट नट बाप दादा 20 एकर, 30 एकर, 25 एकर बाय भाडा। वा रे वा। केर कन काईच कर। काई छेनी भ्या। ओ काळे नायक साहेब कायदो काढो, मार दादा 50 एकर रोको। हा। पण 50 एकर वाळे 60 एकर कोनी करणो काई? हा, करे रे नी। मार दादा नी दे तीन। हा। वंदून तीनही नाही 15-15। वा रे वा। मार बापे नाहीच 15। हाव नी। मार बापेन छाम दी। दी। हमेन दोई नाहीच 7.5, 7.5। हाव। हमेन छ दोईन दी दी। हा, हा। वंदून आव छ। कतरी? तीन तीन। हाव। डोकरी डोकरार 1 एकर निकळ गो। हा। तीन तीन। तीन तीन। ओ तीने माईती वंदून हेजा दी दी। हा। वंदून आव डोड डोड। वंदून हेजा दी दी। वंदून आव आदो आदो एकर। अन पाचवीच पिढी, ज्याची होती हो त्यानं नेली, धावून काय गेली, आमची पाचव्या पिढी सगळीच वाया गेली। केर कन काईच करन। हा, काई छे भ्या। हा, केर कन काई छे। छेनी रे। आवडा आवडा घर बांध मेले, केर घरेम ढोला छे? छेनी रे। दी तीन खंडी चार छे? हा। काई छे? हा। गोरमाटी तीनच वातेती मोठो। हा। गाडी, माडी, साडी। हा। छच काई दुसरो? काई छे? हा? भूषणेर जमानो छेनी। आज रेरच कसो? हावा। जमानेम टिकन रेवणा कसे? शाबास। वाग्याच कसो? अरे वा। कारण हे भजने बदल। रवींद्र वासुदेव चव्हाण, पानगव्हाण, इंदूर सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। टांडेम बेटे छा, तो रेच कसो? आडा गुडा पेटे मायर काढो। ए भिया! आवा। हाव रे। ऊ 5 सालेर 5 साल आवछ न जावछ। हा, हा, हा। छोड द्यायचे आवा त्यान। हाव नी। पण काई काई लोक गाठ बांधन रच। पक्को रच बा। गाठ मत बांधो। हाव। एकेमेके सारू द्वेष मत रकाडो। हाव रे। अबाल अभय महाराज केरो तो नी। हाव। एकच वाघ रे गोरमाटी। हा, हा। जेन वसंतराव नायक कच। नायक, बाप रे। 11 साल खुर्ची कोनी छुटी वागळा। हा। हा? वस खुर्ची मागो। काय वाडे? काय हो? आवाज कसा आहे? लकरेच कसे? हा, हा। हा, हा। आहे, आहे। हा। तोन मार सोय गमरो कोनी, मन तार सोय गमरो कोनी। हा रे बा। हा। वरखेड देवदरी सरपंच, ए बंधू समिती फेर से अजून 101 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। पण काई काई लोक गाठच पाडन रकाडे। हाव रे। ओ आतेरच बोले। शाबास। सरपंच साहेब, मार टांडे माई आज 35 सालेती अनापोस, अनापोस। अन 35 सालेती मार घरेम राजकारण छ। मार बाप अंगुठा छाप छ, मार याडी अंगुठा छाप छ, रेवा ब्या मेलो छ, अरुण मेलो छ, देखन आयस। काय मार याडी 6 महिनार एकटा अंगुठा खपकावच। ग्रामसेवक 600 सही लेलन पर 6000 काढलो, काईच कळेन द्या। हा बरं। हा। हा। पण आप का अनापोस देन सदगे मन दी सीट दीने। लोकुड्डा। हा। आपण निवळ एवढी केव करायचा। आपल्याला कम छ काय बे? हाव। ओ, वांदर चढाय सारू कसे आपल्याला जाण। हा। आपल्याला कम मतदान छ काय? हाव नी बा। चव्हाणे वाळा छच कतरा का आता? पवारे वाळा छच कतरा का आता? जाधवे वाळा छच कतरा का आता? आपण मतदान तो आतराच। आपण सीट शिवर आवच, शिवर। शाबास। आपण वरलेच घरे सला करेचा शिवर आहे। हाव रे बा। पण परले घरे सला चालू छ आपण चितकेशी पाडे। वा, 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 वा। हा? हाव रे। मन अनापोस देना के गलाल लगा दिने देवळे पर। अन दी सीट देना के। हा। मग काय मात्र दर 5 वर्षांनी एक दो आपकां का दी। तम टांडेर हुशार मनक्या छो, तमेन काम काज कळच कलाव। देर हा मंत्रालय ताणू कनाईच कोनी गे। हाव नी। काईच कळो कोनी दे। देना मन आटो ठीक छे बा। अब अनापोस देना के जेद थांबो, थांबो मासी। भजन पटरो कोनी काय तमेन? बरं, बरं। बंद करू काय? तार काय कोनी इथं? काय? काय केरेच? पण तू का बोल रो छे आपण? हानू कोनी केरो रे भ्या, बाई मन क्या। तू आली अंगावर अन घेतली शिंगावर का करू? तू थांब नी। थांब। हा। चालेल। थांब नी वागोबा। आखरी आखरी हमारे धणी ही दो कहीं तो। हा, से सरतो सरतो। हा, बरं। पछ, हा। अनापोस देना के गलाल लगा दी। हा। अन मार विरोधेम दोई सीटेर विरोधेम दी फॉर्म नाक दिने। नाक दिने। म टांडेम फरू देखो बेन। हा। म रिटर्न लेलू छु बेन। मन ओ कुक बेठाव। हा। तू काय लोळ लेरो छी? आपण सीट शिवर छे शिवर। म्हणजे मार कस काढेन टपरे बेठाव। हा। मग काय म्हणत? ए, आपण सीट लिडेती आवच, कशा लिडेती आवच, मार गीड काढेन टपरे हो। हा। हा। भर नाके फॉर्म। तरी मार बाप काई कर, आची आळीन छोड दन बगर मंगळसूत्रेर बाई रुवाळीम फर। हा। अन वंदुन क, बाई, तार पहिलेच यादीम घर कोनी लादू, जसो एर बापेर वावराज वेचन लादेरो बेटा। हा, हा। लेणो छे, देणो छे। छेनी बा। वेगो प्रचार सुरू। पेटी आवगी टांडेम, प्रचार मिरचार वेगो। पेटी आवगी टांडेम, सार रात मतदान फोड़े। परभात ताणू मतदान चालो, चालो, 1 वाजगो। 1 वाजगो न मारवाळाच कूं के रे, महाराज, अबे ताणू आपण सीट शीघ्र कलाव, मतदान आचो चालो। पण आपणी सीटेन धोकोच कलाव। म कन आप पछ रे। हा। तो आपण लोकला कोई पोपाळी छ, कोई पुष्पावंती छ, कोई मांगुळ कारखाने छ, दोन लाडू लागच कला। बोला बा, पिसा म दिनो। खराय म। हा। वंदून बेटान घावटी घडेनी वंदून काटर पर आयो। हाव नी। वो आयो तो आयो, सदेर कोनी आयो साडे। वा। निवळ वागे नी फुसकारी पाडते आयो। मग गेटे पर जसो काई पंतप्रधान आरो ही। हा। वंदूर स्वागत है। मारकन आन कूं करो। काई कर? महाराज। हा। आपण सीट शुअर छे, शुअर। काई टेन्शन मत ले। हा। खराय म, हा। पराय म, हा। अन मतदान ठोक गे दुसरे। दुसरे। मतदान पेटी फुटरी वदन को मको एक मनक्या जा मोटरसायकल निकाल लिया। हे, तीन कुर्जर एक मेट्यान घरती बँड ले जावा कलाव। मग काय मा, ए, आपण सीट शुअर आरीच कला। तीन क्रुझर लेगो, एक मेटिया लेगो, घरती बँड लेगो, जको दोई सीटेन 47 मतेती चदगे रेवा भ्या। ओ मार सामू, वंदू सामू गलाल फेक रे साळे। अरे वा। असे डाव छ लोकोकन, तम केरे छो हमालार, पण कोई तमालार छे रे बाळा। पछा, तांडे नायक छा, कारभारी छा, पुढारी छा, नेता छा, लोक न्याय साफ करेवाळा छा। तो कसो करी छा? मत करजो खोटेरो खरो। काल वेताणी करना कद पेरो। भारी अजाब छ नाळी ओरो। हा भाई वा। भारी अजाब छ नाळी ओरो। पै पै हसाब लग सेरो। बोल भाई बोल। किदे जको माथे बदत भारो करो, करो। जन्म जको मरो रे। स्वर्गीय दयाराम आडे। हा। 50 रुपया। हा। ढोलकी मास्टर 50 रुपया, तोन 50 रुपया दूं जावो। हा। झिलकरी। बस दून में सवार दून। हा, नोट तो छोड़नी पछे। स्वर्गीय दयाराम, दयाराम काशीराम आडे। काशीराम आडे। उमरदरी। उमरदरी। रवि दयाराम आडे। रवि दयाराम आडे। वालंबा नंदुरबार। नंदुरबार। ना, नंदुरबार। ढोलकी मास्टर 50। ढोलकी वाळेन 50 रुपया। महाराजान 50। महाराजान 25 अन दोई झिलकरीन 25 25। हा, धन्यवाद। हा, पचगी नोट, पचगी। हा, पचगी। हा। पचगी। हा, वाघ छे नी? हा। अन हमेन आमदारेर पिसा चायनी, खासदारेर चायनी, हमेन केरी पिसा पछेनी, ओसेच चावछ हमेन टांडेम। हा। वंदून काई छे? जाय पिसा काई लोड छे। परभाती ताणो खिसो मोकळो मोकळो। कोनी आडे साहेब बाबूजी कसे? हा, मोर हिस्ट्री देखो। पछ काई काळजी मत कर, एक पगार आता झाला दे। काई भेरोज कर। हा, काई छे? आडे मोकळो मनक्या दिखायच मन। हा, हा। करत? अरे वा। जीवणे माचो रेन जाव रे। हा रे बा। काई छे रे? थोडा दनेर पामण सार। जना तो कोनी आई कोनी। आये तो आये, सदेर कोनी आये। हा, हा। खायेन अतरा भलो पेड़ा काजू लाए। वा रे वा। आये तो आये, सदेर थोड़ा आये। अब तमेन आयल छे तो सळ सळ रो नाखणू। हाव नी। पण ये हानू रोय नी। वो काई ये 12 साले स्टॉक जमा रकाडच काई को। ओ गेर पाड पाडन खपकावच। हा। अब तमेन रोयर छे तो आता घुंगटो रेणू, अन पट पट आसू आतेन रेणू, वन ओरिजिनल कुचू। अन पटकेसी के देणू, ए बापू रे, आहिया, हानू के देणू। पण 12 सालेर हानू रोयनी सरपंच ये। ये हनुमान गेरेम गाडी चलावछ। हा। येई रोच, दुसरेन ई रवाडच। ए बापू रे, म्हणजे कवडाई घाटेम गाडी चढीछ। गेर पाडन हात दछ। काई वेगो बाई? ए बापू रे, डुंगर दडिया, बळज खोळ, सारी जगेन दिखाव, मारे मायरो धक धक, धक धक, धक धक सळकरो जकणो कुण बळे गे बापू, काई तमार पेटेम पेट्रोल पंप छ क नरसडी? खपकेशी पाणी ठला नाको न वला नाको। हावनी। जकणो धक धक सळकच। ये परत थोडा कच परत। आजीन पमा पमान किये। ए बापू रे, आंग देखू तो वावडी, लार देखू तो कुओ। पछ आदी वछा काई हुओ, दी तीन बात केन मोकळवा। पमा पमान सारी घरे रवाड रीची। बापेर मुंडी गोडे पे लेली। हा। अन पमा पमान किये। काई किये? ए बापू रे, तारी लाडली बेटी हातेरो, आकरीरो, वेला कशालारो, पेडा लाईचू, दी कोळतरी तू खाल, जना म कूचू बाई ये, वेंडी वेगी काई ये, बापू तो किलो किलो खातो तो, जना तो लढाई लगा लेगी, भेनोईन दबा लेगी, परेर जवेगी, अब बापूर जाबडी बिछागी, दोई आंकी मिछागी, पेडा ओर काने माई धकेल दी, 2.5 किलो खावचू। खराय टाइमेन खराय कोनी, बादेम पछताते ही। पछ काई काई बोडी, हा। कतराक ससरे रात हांगळो मुतणो करू करा करन आतेर घर तोडान कोण टाम चल जाव। उई काई करी आखरी आखरी लोक काई के करन ससरेर मुंडी गोडे पे लेली, आवडी कचोळी लेली, कचोळीम पाणी भरली अन पमा पमान के, बापू रे। हा? हा? तारे लाडली बोडी हातेरो। हा? वेला कशालारो, एक चमची पाणी पील, जना म कूचू बाई ये, वेंडी वेगी काई ये, बापू तो वावडी वावडी पीतो तो, जना तो फावडी फावडी चलेगी, आतेर घर तोडा लेगी, परेर जवेगी, आ बापूर जाबडी बिछागी, दोई आंकी मिछागी, चमच ओर नाके माईन धकेल दी, 2.5 टोकणो पियो छू। खराय टाइमेन खराय कोनी? हावनी। बादेम सुन। वाह। अनाडी दुनिया, भजन बिना कुळ तरियो रे। अनाडी दुनिया, भजन बिना कुळ तरियो रे। हम तरियो, भजन बिना कुळ तरियो रे। असे भाई तनिया, भजन बिना कुळ तरियो रे। अये जी तनिया, चिकुल का दो नाग बनावे। आहा, वाह, वाह। गुजरे लोक लुगाई। जीवतो साप घर माई निकळो। ले लकडीती धमसारे अनाडी। अरे रे रे, पुरका चढ रोज तू कतेती जाणार रोजी? आता छे नी? हा, समी सांजेर नंदी आई वसत चालूच मको। वतरा झकोळो मार री छे। मई केरो बा, बरसात तो कमी वेगी न, पुरका उतर रो कोनी बा। आहा। उचाल पाणी ज्यादा है। हाँ, उचाल को कुछ ज्यादा। उचाल पाणी ज्यादा है को काई को। हाँ, नंदुरबार ऐसा मुती। हाँ, बरं? जिंदे बाप को रोटी नहीं दे। मरल भाषा से पछतारे अनाड़ी। ए सेवा भाई। सीधे बाप को रोटी नहीं दे। छोरा। मरेर बाद सेज पछतारे अनाड़ी। तमाम दुनिया। आजेर औलाद कती कती। हा। याडी बाप जीवतेच होते तणू आजेर औलाद कती कती याडी बापेर लात घाल रे गुल्लेमा। हाव रे बा। आजेर औलाद। हाव। वोन ठंडी लागच काई? बाई देवकी सनाए गोकुळे मा रमारो छे। बाई देवकी सनाए गोकुळे मा रमारो छे। हमार धेर जमारो छे, ना ओरो कत भमारो छे। आपण जेर जेर डावे पेटे, आपण उन्हाळी डावे जाय। हाव रे बा। गो। गो। कत गो के मेलो छे न कत नी गो। ओरो कत बोरो, ओरो मालम। आजमानी स्टॉक छे काई को? डोकरी देरी कोनी कत रे। गोकुळ। आओ बडा। आजेर औलाद। आहा। याडी बाप जीवतेच होते तणू आजेर औलाद याडी बापेर लात घाल रे गुल्लेमा। हाव रे बा। अन मरेर बाद होळीन दवाळीन भोग दे रे छ चुलेमा। काई चुलो आपणी याडी धणीम छे। वेनी, वेनी रे भ्या। खराय टाइमेन खराय कोनी? हाव रे। बादेन करन काई अर्थ छ? करन जीवता जीवती करो। हा। करन बोलता बोलता 3:30 वाजगे, मन निजामाबादेर आंग जावण लागच, करे नानक्या सोबत। देखो, देखो। बोलेरो काई छेनी। 5 घंटा हूँ हा करना का लोगों ना, वो कैपेसिटी छ देर, पण काई करीची। हाँ, सच कहती है बुड्ढी, लेकिन सुनता है कौन? तमार तो निदान बरोबर हेगो, पण आंगेर मालकेर धुरा पूछणू लागच। वरखेड देवदरी।